में तो नहीं बनाई गई, मगर द्योलीदार एक ऐसी जमीन है जो द्योलीदार घोषित हो गया, उसका सरकार अपने आप नाम करे। ये द्योलीदार वो जमीन है जो धर्म के नाम पे या राजा के नाम पे, किसे गाम ने नाई बुला लिया, 1 किल्ला दे दिया, किसी ने लुहार बुला लिया, 1 किल्ला दे दिया, किसी ने बामण बुला लिया, मंदिर में बिठा दिया, 1 किल्ला दे दिया, वो द्योलीदार की जमीनें थपे। इसमें परसों 14 तारीख ने दरखास्त दे दी एसडीएम कै नारनौंद और कह्या, भाई मैं 6 जनवरी 2018 तै इस डेरे में बैठा हूं, मेरे को इस जमीन का काश्तकार व द्योलीदार घोषित किया जाए। द्योलीदार का मतलब है जमीन नाम करवाना, इसमें कोई नंबरदार की जरूरत नहीं होती भाई। चोरी छिपे दरवाजे तै बाबा जमीन नाम करवावे है, या तो किसी सोर्स तै सरपंच ने बेरा पट गया, इसने हमें बुला लिए तड़के, और फिर उस जमीन ने रोकण खातर हमने डीसी के भी गए, तहसीलदार के गए, पटवारी धोरे भी गए, जड़ै जड़ै म्हारे बगैर जाया गया, उड़ै गए। आपे तो उम्मीद कर रहे थे, भाई ग्राम सभा का प्रस्ताव डाल दिया, बाबा गाम में नहीं रहना चाहिए, बाबा जमीन ने ना नाम करा के, आपने बेरा है भी के करेगा फिर, आड़ै तो रहना नहीं। जब जमीन ही थी इतनी किल्ले मिल जाएगी, आड़ै रहने की क्या जरूरत है? वो तो हजारों करोड़ की जमीन है। भाई, मैं एक सारा गाम तै प्रार्थना करूं हूं, सारे भाई हो सके, कोई किसी की आवाज किसी ने सुहांदी हो, किसी का बोल नहीं सुहांदा हो, मगर या डेरे की जमीन बचाण खातर मेरी समझ में गाम में ऐसा कोई आदमी नहीं होगा जो डेरे की जमीन नहीं बचाना चाहता होगा। या कोई है? डेरे की जमीन तो सारा गाम का बचाण का फर्ज होगा। किसी भाई के शक हो तो ये कागज है भाई, और आपस में गाम के भाई यहाँ पे, आपे बाबा के खिलाफ थे, कुछ भाई बाबा के हक में भी होंगे। आज जब न्यू कहा करते बाबा ठीक कोनी, तो एक आधा कहंदा प्रूफ लियाओ भाई, कुकर ठीक कोनी। इससे बड़ा प्रूफ कोई नहीं हो सकता भाई। जो बाबा जमीन ने नाम करावे, कदे सुरजाई ने भी नाम नहीं करवाई। मंडी का नाम जमीन है इब तक, मुख्तारनामा सुरजाई का, मगर वो इसने एप्लीकेशन दे दी एसडीएम के और एसडीएम ने फॉरवर्ड कर दी तहसीलदार के, और एसडीएम नारनौंद, सीआईडी वाले भाई भी बैठे हैं भाई, एसडीएम नारनौंद बिल्कुल पार्टी बन के, हमें कोई चूक नहीं करते इस बात ने, कदे नहीं सोचते लोगो, बिल्कुल पार्टी बन के इस गांव ने उजाड़न खातर बाबा बन के, बाबा पक्ष बन के, और या जमीन बाबा के नाम करवाण में जोर ला रहे एसडीएम नारनौंद भाई। अब ये सारा गांव का भाईचारा बैठा है, एक बात में हमने मोटी मोटी तय करी थी रास्ता में आंदे, भाई जमीन बचाण खातर तो फिर अपना संघर्ष करना पड़ेगा, मेहनत करनी पड़ेगी। खेड़ी तहसील नाम करा जमीन, क्योंकि तहसीलदार खेड़ी बैठा अपना, कानूनगो खेड़ी बैठा है, पटवारी खेड़ी बैठा है। कुछ बाहर के और भाई जो भाईचारा में भी और भी चर्चा हुई, तो हमने एक छोटी सी बात तय करी है। सारे भाइयां ने प्रार्थना करूं, एक बार ध्यान तै सुन लियो, जे ठीक लागे, हाँ जी, हाँ जी, ठीक लागे मान लियो भाई, गलत लागे तो बेशक भाईचारा पंचायत है तो जमीन बचाण खातर पूरा उड़ै जितने गांव के मौजूद आदमी जा रहे थे, उनने सबने एक फैसला लिया कि गांव की मंजूरी ले लेंगे भाई, बाबा वाली जमीन बचाण खातर, ताकि जमीन मंडी कै रवे। इसका जब तक नया कोई जिम्मेवार नहीं आवे तो सुरजाई नाथ ही इसका वो मुख्तार रवे, कोई दूसरा आदमी के नहीं रवे। तो इसके लिए संघर्ष जरूरी है। और तय करया भाई, दो दिन तो है छुट्टी के, बार इतवार, एक दिन हमने कार्य दिवस भी छोड़ दिया, जे प्रशासन का बुद्धि आ जे और इस कागजां ने फारिग करके न बगा दे। नहीं वरना मंगलवार को 20 तारीख को काम का चुच्ची बच्चा खेड़ी तहसील में चालेगा भाई। सारे भाई राजी हो? राजी। धन्नू गामा का चुच्ची बच्चा, क्योंकि आपे लड़ाई न्यू लड़ रहे थे, वा बाबा अच्छा कोई नहीं, अर इतनी गाम कोई नहीं रखता। और बाब्यां की तरफ ते भी रुझान था भाई, किसी ने जिम्मेवार नहीं बना रखा, मगर ये तो नया ये खेल लिकड़्या, ये जमीनें नाम करवावे। आपां ने सबसे पहला जमीन बचाण खातर पहला लड़ना पड़ गया। और दबाना तो गेम है, इसमें तो रखण का तो कोई सवाल नहीं पैदा नहीं, जो गाम गला इतना खेल कर रहा है। इसलिए भाई, आप सारे भाइयां ने बात बताण खातर अड़े बुलाए थे। और दूसरी बात भाई, दो महीना तांड रहे, घणे भाइयां ने बेरा भी नहीं के के चीजें जो वीडियो में हम बोल द्या तो हमने बेरा पड़ जे, अंदर की बहुत सी बातां बेरा नहीं होगा। सारे के सारे पीरां ने रिजेक्ट कर रख्या भाई, कोई पीर राजी नहीं इस पर। और यहां तक ब्लेम ला दिया कि गाम ने बिठाया, हमने बिठाया ही नहीं रख्या यू। पीरां की जब भाषा बोल रहा हूं मैं, और जब भी हम जावां, कहते 2-3 दिन में करांगे मैं तैयार। वो बाबा की प्रक्रिया जब न्यू दिखी, मैं बाबा नया आ गया, तैयारी बन गई। 14 तारीख ने दरखास्त दई आ, 12 तारीख ने, 13 तारीख ने बाब्यां का न्यू रुझान हो लिया, यू रखना नहीं और फलाना में देखना मत है बिठाना। जब वो रुझान तय हो गया, अचानक जमीन पे कब्जा करण खातर इब किसी ने भाई ने बेरा है कि नहीं बेरा है, यू खेल है, इसमें अकेला नहीं पांदा यू। यू बहुत बड़ा गिरोह है भाई। पहला वो वीडियो आया करती नहीं, अपन न्यू कहा करते, फलाने डेरे की जमीन बेचे, धकड़े डेरे की जमीन बेचे। अपन न्यू कहते, अपनी तो मंडी का नाम है, अपनी कुकर बेचेंगे, न्यू बेचे भाई। अगर यू काश्तकार घोषित हो जाता है, द्योलीदार घोषित हो जाता है, 99 साला पट्टा देने की पावर हो जे उसने, समझ गए? और फिर किसी मलंग ती दे के जमीन जा बैठेगा कड़िया। अब इसने वो कोशिश कर ली, इसलिए भाईचारे ने प्रार्थना भाई, हमने हर संभव कोशिश करी, वे किसी भाई के खिलाफ नहीं बोलना। हर संभव कोशिश करी, चाहे मारती को गाल दो, गाल होती है, मैं तमने सारे भाइयां ने बेरा है, वीडियो में के के भाषा बोल रहे थे हमारे खिलाफ, सबने बेरा है। लेकिन उसके बावजूद भी उन भाइयां ते भी हाथ जोड़ के प्रार्थना में जमीन बचा लो पहला, फिर लड़ लियो, आपे तो काम में रहा। कोई गलत बात लिकड़ी हो, माफी चाहवांगे भाई। 20 तारीख के ते संघर्ष की शुरुआत करण खातर और सारा भाईचारा ने बात बताण खातर आप सारे बताए थे। कोई और नई म्हारे पे बात कोनी भाई। आज हमें डीसी के और उसके दे आए और उन्होंने न्यू भी आश्वासन दिया, मैं थारी सुनाई भी करांगे, लेकिन तसल्ली कोनी भाई। ये नामे होगी नहीं, फिर नहीं रुकेगा किसी पे कुछ, फिर किसी पे कुछ नहीं रखेगा, ये कोर्ट में जा पड़ेगा। कोर्टां के फैसले बेरा नहीं कद आवे, इतने आपे जीतांगे, पीढ़ी बदल जाएंगी, इसलिए ये तुरंत रोकना पड़ेगा। और सीआईडी वाला भाइयां तो एक प्रार्थना है भाई, ईब म्हारा में मरण तक कोई चीज नहीं रह रही। जो ले रहा हूंगा, ले रहा हूंगा, कर लेगा जुकर भाई, मीठा दूध पी रहा है, को कड़वा दूध पी रहा है। मगर जब आदमी मरण पर चल नहीं, ना मीठा दूध दिखा था, ना कड़वा दूध। ये अपने अधिकारियां ने बता दियो, वहां चीज जा ली। म्हारी जमीन कानी अगर किसी अधिकारी ने गलत नजर करी या करवाई, क्योंकि करने वाला और करवाने वाला बराबर का दोषी हो है। बाबा का जमीन है, कोई फ्री में चढ़वा देगा? कोई न कोई तो बात होगी। सीधे पार्टी बने बैठे हैं, बिल्कुल भी साइन नहीं करांगे भाई। फिर कदे पाछे पंचायतड़े करते फिर लोग। अगर तहसीलदार के साइन पा गए, पटवारी के साइन पा गए, एसडीएम का रोल पा गया, चाहे डीसी का रोल पा गया, जब तक उनका पूरा इलाज नहीं हो जाए तब तक हम संघर्ष बंद नहीं करांगे, जो छेड़ांगे। वो आंदोलन तब तक चलेगा, जो भी दोषी होगा उसकी सजा दुआना घरां नहीं आवांगे। कदे पाछे फिर बाद में कोई न्यू कहा करे, म्हारा के खोट था जी, फलाना न्यू कर दिया जी। सारा का सारा प्रशासन बिल्कुल, अभी समय है, इसको कैंसिल करके गाम ने दिखा दो भाई, हमने कैंसिल कर दिया, इसका कोई राइट नहीं बनता। वरना, एक मिनट, एक मिनट, कैंसिल करके मार दो, रहण दो। और जो इसने या चुपके तै जमीन नाम करावै, इसका 420 बणै, जालसाजी का केस बणै। 420 ला के नदी भीतर करो। पहले हमने जितनी एप्लीकेशन दे रखी है, छोरी का हाथ पे लिखने का किसने अधिकार दे रखा? किसी भी लड़की का हाथ पकड़ने से पोस्को लगती है, आज तक बाहर फिरै है। राष्ट्रगान का अपमान इसने करया, आज तक बाहर फिरै है। ये सारी चीज हम देखण लाग रहे। पहलां न्यू सोच रहे थे आराम तै मुद्दा हल हो जाएगा, घणी ही ठीक नहीं आंदी बात, मगर ये भाई सिर के ऊपर को पाणी टपा दिया और इसने नहीं टपाया, प्रशासन टपाण लाग रहा है। इन्हीं बातों के साथ भाई, और कोई भाई ने कोई बात कहनी हो तो खड़े होकर बता दो, फिर आप मीडिया के रूबरू होवांगे जो पंचायत ने कहा। बाकी ये मैंने जो बात कही, थारे समझ में आई?